संगवारी हो, मैं पहुँच गए हूँ खेत और बाबू ह दतुन करत हे। और ये दे, ये झोरा में लाने हों बाबू बर बासी। खेत डहन गे रहे हो, ओ डहन थरहा कैसे हे? हाँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन आए हन खेत और खेत में ये दे, दादू के पापा ह मेड़ ला खनत हे, काबर के हमन गाड़ी में पेरा लेगबो। छोटा हाथी हरे संगवारी हो, ये छोटा हाथी हे, तो ओमे पेरा, मतलब पेरा ह जही, अउ ये रास्ता ह थोड़ा हे हो जाथे, छिंदत हे, त एला खनत हे हमर यहाँ मोर दादू के पापा ह, न दादू के पापा। त आज सुबह के, मतलब, के बज गिस होही जी? 10:30 हो गिस होही का? 11-12 बज। वहाँ दे। तो संगवारी हो, 11-12 बज गे, ओ डहन ले पूरा मेड़ ला फोड़त फोड़त आहन, एती ले पूरा ऐसे पूरा मेड़ ला फोड़त फोड़त आवत हन ए डहन ले। त बहुत ही परेशानी हो गिस हे। बस एला छोड़ एक ठो और मेड़ बचे हे, ओकर बाद एधा हमर खेत आगे हन और ये हरे हमर झाला और वहाँ दे पेरा संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ह वीडियो म बने रहा और आगे के वीडियो आप मन ला देखलाबन। ठीक है संगवारी हो। ये पेरा डालो। पेरा ला? हाँ, ओदे करके ला। इही करके लकर नहीं करके बने होही पेरा हा। करके ठीक है, ओदे कर मोटा है तेला लाना। हाँ? मोटा है तेला ला। ए डहन के अच्छा है जी, ए डहन के ज्यादा है पेरा बने। ऊपर ला मत ला। तो का होही ता? पेरा आखिर लेसही तो पेरा ला। तो लाना तक। हाँ? लानो पेरा ला। ले पकड़। ले ना ला। ई पेरा लेगो। एक हाथ में नहीं बने ना, मोबाइल पकड़े हों ता। एने मत डारहू का एकर ऊपर में। हैं? एने मत डारहू का, तो दिखना चाहिए। हाँ। त इति न संगवारी हो, हमर काकी ह हमला लकड़ी बोहाय बुलाए हे न काकी। होगे? साफ सफाई होगे खेत के? जब हम मड़ाबो? हाँ। कोसी ला, इहिन तोरे हो का लकड़ी? कोसी में तो कहाँ में रही? अब्बड़ बिगड़बे एती ओती कमी से। हाँ। कोई में ठन, कोई दू ठन। हमरो घर झिटका नहीं है। रुके रह, रुके रह। पकड़ा था। गरु हे। आ कोसी ल केदे कर रखो? धरहूँ, लेगहूँ। घर लेके? तो हमन तो है कमलेश घर के है। हमन घर बांस नहीं है, मांगे हूँ ही ले देन के। ए हाथ में धर रखे का, ले छोड़। घुमा, घुमा। त इति न संगवारी हो, काकी ला मैं ह बोहा डरे हूँ। अब काकी जावत हे घर और इति मैं ह जात हूँ अपन काम करे बर, काबर के बड़ जान हो गई है, 12 बज गई सही कथूँ। तो बने रहो आप मन ह वीडियो में। बस एक ठन मेड़ बस ला और फोड़ना हे गाड़र मन ला, तो ओकर बाद हमन ह पेरा ला भरबो गाड़ी म। और एती बाबू का बजात हे? हाँ? आई, कका घर के गैती बजात हे। हाँ? नी खनात हे। ओ खुद हालत रिस बने, चिपी नी डाले हो मैं त। बन डाल रहतिस त बने होए रहतिस। त एती संगवारी हो, हमर गैती हे ना, देखला जी, केदे करे हे होगे हे। कका घर गैती बजात हे, बाहर दे बाबू ह संगवारी हो, विदे जावत हे। और एती फिर भी खनत एकदम ठोस हे हमर वाले हे, ह जानेस मेड़ हा। ओकर वजह से कहात रहे हूँ, वहाँ कल हे करतेन का करके कौआ पेड़ कर ले। तो संगवारी हो, अभी खनबोन, मतलब थोड़ा मदद कर देथों मैं हा दादू के पापा के ना जी, मिट्टी म, मतलब माटी मन ला हटाहूँ, ये दे खनत हे तहन। कतेक गरू हे तेला, ए दादा, ये डहन फेंकहूँ का? मेड़ में टांगो का? ए मेड़ में। एमे नी चढ़े, कहा छे तो यहू डहन ला खने वाला खान अब। हाँ? बीच वाला खान चढ़ जाही। चढ़ जाही? ललिता। तेकर ले तो कर टिकाए रहतेन कौआ करा। मैं कह रहा हूँ उसने। ओकर ले ज्यादा टाइम पास हो गए करा। अब खन ना, खनवाओ तो। वो तभी भी नहीं है, वो है यार, ओकर चल ना, छोड़ देना, हाँ? आई? चल ना, ए रहन दे, बहुत हे जी, मेड़ हा। त रहन दे, ओकर टेकाथन अउ तीन झन हन भर डारबो। उही कर, हे करबो, चल। त इति संगवारी हो, हमन आ गेन पेरा वेरा डोहार के हमर जगह में, हमन काम करत हन इतिन। इति हमर दादू के पापा ह पानी डालत हे चावरा में, आप मन ला दिखला देथों, ओदे चावरा में मस्त पानी डालत हे। अभी घोला पानी करबो। अउ इति न संगवारी हो, हाँ, आप मन ला दिखला देथों, एदे हाबे हे पेरा ल हिंचे लाके रखे हन, पेरा ल पूरा एमेर गांज दे हन एकरा। अउ इति संगवारी हो, का का फूल हे तेला आप मन ला दिखलाथों। आप मन कमेंट करके बताहू भाई कि कौन से फूल हरे, फूल के पेड़ हे, बताहू का फूल हरे तेला। अउ वहाँ दे फूल हे, मस्त दिखत हे संगवारी हो, फूल हे एक नंबर। अउ एती आप मन ह तो जानतेच हो, ये सेवंतीन हरे, पीला वाले हरे हा, अउ सफेद के हे, कत्था के भी हे, बहुत सारा फूल हे। ए डहन कैक्टस भी हे एदे, मस्त मस्त फूल रही संगवारी हो, शो पेड़ भी हे ओदे। तो बाकी पेड़ पौधा मन ह सब बिक गे। अउ एती हो गे का, पानी डाल देबे? चलो संगवारी हो, पानी डाल देबे, सबे झन काम ला चालू कर देथन, है नी जी दादू के पापा? अउ आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो कि फूल मन ह, मतलब कौन कौन से फूल हरे, ये दिखत ते ह, ये दे ह मस्त दिखत हे फूल, एक नंबर लगथे मोला। चल। तो बने रहो वीडियो में, है नी? अउ शाम के ना अभी 4 बज गे संगवारी, बाहर दे बेर दिखत हे अभी, अउ लइका मन के भी छुट्टी हो गे, ए डहन ले गिस अभी लइका मन ह। एती पानी डालत हे दादू के पापा ह न जी।